नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै अस आए दे आं सन्याल ग्रांऽ दे बिच। इत्थै इक जेह्ड़ी एह् मेरे पिच्छें तुस ते मेरे कैमरामैन गी आखगा में कि इक पैन करियै पैह्लें एह् इक नाला दस्सो जेह्दे च एह् पानी खड़ोते दा। ते एह् नाला जेह्ड़ा, एह्दा निर्माण कार्य जेह्ड़ा इत्थै चला दा हा, और एह्दे च जेह्ड़ा पानी खड़ोते दा, एह्दी गल्ल बी दस्सो। एह्दे च इस नाले दी गल्ल सनां में थुहानू कि एह् नाला, एह् लोक निर्माण विभाग ने सड़क जेह्ड़ी रोड ऐ, ओह्दे कंढै पिंड दी निकासी दा इक पानी औंदा हा, ओह् ओह्दे वास्तै इक नाली बनाई दी ते रोड दे वास्तै, क्योंकि रोड दे बिच अग्गें पानी जंदा ते सड़क खराब होई जंदी, जेह्दे वास्तै इक नाला बनाया कि एह् पानी जेह्ड़ा ऐ निकास होइयै इक ओह् मेरे पिच्छें इक पुली ऐ, ओह्दे बिच सुट्टना हा एह् सारा पानी। पर दिक्खो, मैह्कमे दी नलायकी दिक्खो, ते इत्थै ना इ'नें एह् कीता कि एह्दा स्लोप हैनी बनाया नाली दा, और इत्थै पानी, नाली एह् नमीं बनी दी ऐ, पानी बिच जा दा, लेकिन पानी दा जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच गै खड़ोइयै ते भरोई जा दा, पारै गी पानी नेईं जा दा, क्योंकि पानी दा इत्थै बड़ा ज़्यादा फ्लो हा, जिसी लेइयै ग्रांऽ दे लोकें च बड़ा रोश ऐ। खासकर मैह्कमे दे खलाफ ग्रांऽ दे लोकें दा आखना ऐ कि एह् कोई 320 मीटर नाला हा जेह्ड़ा बना दा हा, पर एह्दे बिच इत्थै ना ते कोई मैह्कमे दा आया, ना किश। ज़्यादा जानकारी जेह्ड़ी ऐ, इत्थूं दे लोक गै देङन। ते जी, केह् नांऽ थुआढ़ा? ब्रह्मदत्त जी। ब्रह्मदत्त जी, सनाओ, केह् मसला हा एह्? मसला एह्, ना इं'दी कोई ड्राइंग ऐ, अच्छा। ना किश ऐ। इ'नें आखेआ भी इक सिरे दा शुरू करो नाला, कुतै सैंटर चा करी ओड़ेआ, कुतै लास्ट चा लेइयै, अच्छा। लैवल कोई निं कड्ढेआ इ'नें। अच्छा। अग्गें जिन्नै डांग फेरी, उ'नें 6-6 इंच नुहाड़े घरा अग्गें नाला सैंटर चा उच्चा करी ओड़ेआ। ना उद्धरा ही पानी जा ते ना इद्धरा ही आवै ते इद्धरा ते इद्धर इन्ने तक डाफ लग्गी र'वै पानियै दी, मरदे रौह्ना डेंगू कन्नै। अच्छा। हां। हां, इ'नें एह् आखेआ कि एह् जेह्ड़ा पानी जेह्ड़ा इ'नें नाला बनाया, इसी नाले गी कोई इक सिरे दा बनांदे, ना कोई एह्दा लैवल कड्ढेआ, जिस कारण इत्थै पानी खड़ोई गेदा। ते हून एह् पानी खड़ोने कन्नै इ'नेंगी इक होर खतरा होई गेदा, जि'यां इ'नें आखेआ कि जेह्ड़ा डेंगू मच्छर पैदा होना ते डेंगू दी बमारी दा बी बड़ा डर होई गेदा लोकें गी। होर बी इत्थै ग्रांऽ दे हैन, इं'दे कन्नै बी गल्ल करने। जी, केह् नांऽ थुआढ़ा ते केह् परेशानी ऐ? टिंकू शर्मा, सर। अच्छा। सर, इक परेशानी ते ऐ, सब तो पैह्लें जिसलै एह् कम्म आया ना, हां जी। ना उ'नें मैह्कमे ने दस्सेआ भला एह् किन्ना कम्म आए दा, किन्ना नेईं। अच्छा। सुनने च सानूं आंदा एह् कम्म आए दा 380 मीटर। अच्छा। और 2 बाई 2 दा एह् नाला आए दा। अच्छा। लेकिन एह् जेह्ड़ा बनाया गेआ ते 300 मीटर बी हैनी इ'नें बनाए दा। ते 2 बाई ते बनाए दा 1.5 बाई 1.5 दा। अच्छा। एह् ना एह् सानूं सनांदे मैह्कमे आह्ले, दो तिन्न बारी अस दफ्तर बी गे आं। अच्छा। सानूं कोई स्हेई इंफार्मेशन निं दिंदा। ते इत्थै कोई मैह्कमे दे जेई बगैरा आंदे? जेई आंदे, उ'नें गै पुछदे ठेकेदारें गी, ग्रांऽ दे बंदे कुसै कन्नै कोई गल्ल निं होई उं'दी। अच्छा। एह् सर उ'ऐ पानी ऐ, जेह्ड़े पैह्लें जेई साह्ब लग्गे दे हे नरेश होर, हां। ओह् आए इक बारी, उ'नें दिक्खेआ पानी दा लैवल शैवल, उ'नें असें लखाई दरखास्त, उ'नें रक्खी तां, मतलब प्लान च रक्खी तां इन्ना नाला जेह्ड़ा एह् बनाया जाए, हां। ग्रांऽ दा पानी कड्ढने मूजब। जिसलै हून एह् कम्म आया, ना इ'नें कुसै ग्रांऽ आह्ले पुच्छेआ, पानी केह्, कुद्धरै गी कड्ढना, कुद्धरै गी नेईं कड्ढना, इ'नें अपनी मर्जी दा आए, अद्धा नाला, मतलब एह् 300 अगर मीटर इ'नें नाला बनाए दा ते इ'नें केह् कीते दा, 200 मीटर जेह्ड़ा नाला पानी ओह् इद्धरै ही कीते दा। दिक्खा ना कि एह् इस नाले दे उप्पर इक एह् ट्रांसफार्म ऐ जेह्ड़ा लग्गे दा। एह् दिक्खो किन्ना नंगा ऐ और एह् हमेशा नंगियां तारां न। एह्दे बारे च केह् आखना चांह्दे तुस? एह्दे बारे सर नेईं शिफ्ट कीता इ'नें। एह्दे बारे सर अस तिन्न चार बारी दफ्तर बी गे आं, ओह् सानूं इ'यै गल्ल बोलदे कि दिन्ने आं तारां लाइनमैन गी, अच्छा। कराने आं चेंज, अच्छा। पर कोई निं आंदा इत्थै। हैं? आंदा कोई निं। आंदा कोई? कोई निं आंदा। अस सिद्धा डीसी साह्ब गी बोलने आं कि अगर उं'दे कोल टाइम ऐ, ओह् आइयै मौका दिक्खन। अगर ओह् बोलदे न कि एह् स्हेई ऐ नाला, ते अस लोक बी स्हेई ऐ। अच्छा। पैह्लें आइयै दिक्खन ओह्। अस तिन्न बारी दफ्तर होई आए आं, दफ्तर दा बंदा इत्थै कोई निं आवा दा। अच्छा। कोई निं आवा दा कि आवै कोई दिक्खै भला एह् नाला किस स्हाब दा बनाया गेआ। पैह्ला नंबर एह्, जिस दिन इ'नें कम्म शुरू कीता, असें लोकें इ'नें आखेआ कि पानी जेह्ड़ा, नाला जेह्ड़ा शुरू उत्थुआं करो जित्थै खत्म होए दा हा। हां। इ'नें उत्थुआं निं शुरू कीते दा। इ'नें बोलेआ जी, जेई साह्ब बोली दे सानूं थल्ले दा कम्म शुरू करो। पैह्लें इ'नेंगी मैह्कमे गी एह् पुच्छेआ जाए कि पानी उप्परा दा थल्लै आंदा जां थल्ले दा उप्परै गी जंदा? एह् इस गल्ला दा कोई जवाब निं देआ दा। तिन्न बारी अस दफ्तर होई आए, कोई निं आवा दा इं'दे मैह्कमे दा इत्थै। ते एह् ते गंद पेई गेआ थुआढ़े आस्तै। में आखेआ बुरा हाल ऐ सारे। एह् ते दिक्खो ना तुस, पानी दिक्खो। दिक्खो एह् पानी। एह् होर बी इत्थै, एह्दे होर बी लोक हैन, इ'नेंगी इन्ना ज्यादा रोश ऐ मैह्कमे दे प्रति, क्योंकि मैह्कमे दा जेह्ड़ा एह् कम्म होआ, एह् सरकार दा पैसा लग्गा, साढ़े लोकें दे टैक्स दा पैसा ऐ। इ'नें लोकें दा आखना, इस पैसे दी बर्बादी गै समझो इत्थै होआ दी ऐ। और इत्थै हून डेंगू दे मामले बी बड़े आवा दे न। पिछले दिनें सांबा जिले च बी दो लोकें दी मौत होई गेई 2 दिन पैह्लें, लेकिन बड़े लोक, जिला कठुआ च बी डेंगू जेह्ड़ा बड़ा ज़्यादा फैले दा, इ'नें लोकें गी महामारी फैलने दा बी इत्थै खतरा ऐ। जी, केह् नांऽ थुआढ़ा? तुस? सर, मेरा नांऽ बिक्कू शर्मा। अच्छा, केह् परेशानी ऐ? परेशानी सर, एह् दिक्खो, थुआढ़े सामनै एह् नाला ऐ, पानी खड़ोते दा ऐ, एह् साढ़ा घर ऐ लाग्गै, साढ़े निक्के निक्के ञ्याणे ऐ। अगर डेंगू दा थुहानू पता अग्गै पूरा बड़ा ओह् चला दा। नेईं, इस नाले दा जेह्ड़ा पानी हा, एह् कुत्थै कड्ढना हा इ'नें? एह् नाले दा पानी कल अस गेदे हे दफ्तर। अस जेई साहब कन्नै मिले, ओह् ते है निं हे इत्थै, डबल ए है निं हे। गे अस उत्थै, उ'नें एप्लीकेशन दित्ती ऐ, उं'दे नै साढ़ी बैह्स होई ऐ। ओह् आखा दे आस्ता बोलो, में आखेआ आस्ता कैंह् बोलो, अस कोई चोर न? असें कैंह् आस्ता बोलना? असें आखेआ कि सानू पानी, आखेआ कि सानू जे डबल ए साहब ने आखेआ कि अद्धा पानी उद्धर कड्ढो, अद्धा इद्धर कड्ढो। में आखेआ ठीक ऐ, थुआढ़ा ओह् पानी निकला दा, एह् बी कड्ढो ना, मौके पर आइयै दिक्खो ना। कल साढ़े इद्धर ग्रांऽ लाड़ै लुक्क पवा दी ही, जेई साहब इद्धरा जंदे होई बी गे, आंदे होई बी गे, मगर ओह् उत्थै रुके नेईं। कैंह् निं रुके? कि लोकें उ'नें पकड़ी लैना कि कम्म, बल्कि जे रस्ते च लभदे, उ'नें लभदा कि कम्म नेईं होए दा शैल, पानी रुके दा ऐ, ते ओह् महाराज निकली गे। हून तुस केह् चांह्दे ओ? अस चाह्न्ने आं कि सानू एह् पानी कड्ढो, जि'यां मर्जी कड्ढियै देऐ। सानू डीसी साहब अग्गें इ'यै दरखास्त ऐ कि तुस मौके पर आइयै दिक्खो कि एह् पानी निकलदा ते जे नेईं निकलदा। इ'नें लोकें दा आखना ऐ कि एह् साढ़े जेह्ड़ा पानी जेह्ड़ा खलैरेआ ऐ, क्योंकि इ'नें नाले दा स्लोप जेह्ड़ा पूरा इक पास्से कोला लेइयै दूए कंढे तक नेईं लाया, जेह्दे कारण इत्थै पानी खड़ोते दा ऐ। एह् जेसीबी बी में दिक्खा ना कि में कैमरामैन गी आखां अपने पिच्छें एह् जेसीबी जेह्ड़ी लग्गी दी ऐ, जेह्ड़ी मिट्टी सुट्टा दी ऐ, एह् नाले दे बिच्च सुट्टा दी ऐ जां पार सुट्टा दी ऐ, एह्दा बी कोई पता निं लग्गा दा ऐ। एह् मिट्टी कुत्थां आई ऐ, एह् बी में इ'नेंगी पुच्छना चाह्न्नां कि एह् मिट्टी कुत्थों आई, जेह्ड़ी बड़ी मिट्टी इत्थै पेई? एह् मिट्टी इ'नें नाले चा कड्ढी ऐ। अच्छा। ते इ'नें आखेआ कि ट्रैक्टर लाइयै कुतै सुट्टो ते इत्थै बछाई जा दे। एह् दिक्खो गंद, ओह् बरखा थल्लै लुक्क पेदी ऐ ते थल्लै लुक्क पेदी ऐ, होर मारन कुसै इत्थै। रोड बी खराब होई गेआ। रोड बी खराब होई गेआ। ठेकेदार जेह्ड़ा ऐ ओह् सानू अजें तक इक सर, अज्ज धोड़ी सानू एह् निं पता लग्गा कि ठेकेदार कु'न ऐ इत्थै। अच्छा। ना सानू ठेकेदार जेह्ड़े आंदा, इक दो तिन्न किस्म दे लोक आंदे न। अगर उ'नें अस पुच्छने, "महाराज, नाला आए दा कि'न्ना?" सानू दस्सेआ ते जाए। कोई निं दसदा। में आखेआ, कोई लैटर तुसें मिले दा होना, कोई तुसें, अगर तुस टैंडर लैंदे ओ, कोई तुसें लैटर मिलदा। तुस केह् चांह्दे ओ कि एह् जिसलै बी कोई पिंड दे बिच्च जां कोई मैह्कमा कम्म लांदा ते मैह्कमे दा इक एस्टीमेट होंदा बने दा, डाटा इ'नें चुक्के दा होंदा ते ओह्दे उप्पर इक एस्टीमेट होंदा जिसी टैक्नीकल सैंक्शन लगदी डिवीजन दी तरफा। इक टैक्नीकल अफसर होंदा डिवीजन दे बिच्च, ओह् उसी टैक्नीकल सैंक्शन लांदा, ओह्दे बाद गै कम्म दा अप्रूवल होंदा। लेकिन कम्म दे अप्रूवल दे बाद हर कम्म दे उप्पर जिन्ने बी सरकारी कम्म होंदे, सरकार दी तरफा इक हिदायत ऐ कि उत्थै बोर्ड लाए जान। पर में आखना जां एह् जेह्ड़ी साढ़ी तरफा ऐ कि इत्थै बोर्ड दे बजाए एस्टीमेट दी कापी बड्डी करियै लाई जा, जेह्दे कन्नै कम से कम लोकें गी ते पता लग्गै इ'नें रक्खे दा केह् ऐ, एह्दी चौड़ाई किन्नी ऐ, एह्दे बिच्च बोल्डर किन्ना पाना ते सीमैंट किन्ना पाना ते किन्नियां पुलियां बनानियां। एह् चीजां ट्रांसपेरेंसी ताइयें औग, क्योंकि छड़े टैंडरें कन्नै ट्रांसपेरेंसी नेईं आई सकदी। हूनै तक इ'यै अपडेट ऐ, होर बी अगर कोई इ'यै जेही कोई अपडेट आग ते थुआढ़े कन्नै शेयर करगे। जै हिंद।